नवाब शाह जे हिक शख्स मोहब्बत थिए खे गैरत आई ऐं हिन कुहाड़ी खणी पंहिंजी ज़ाल राणीअ जे मास जा गपल लाहे उनखे मारे छॾियो। पुछा करण खां अॻु में ई मोहब्बत थिए ऐलान करे पाण खे आजो करे छॾियो त राणी कारी हुई। राणीअ जे भाउ सारंग चयो आहे त राणी कारी न हुई पर मोहब्बत पाण आवारा ऐं नशई आहे। हाणे इन तज़ाद ते केस हलंदो, वकील फियूं वठी दलील ॾींदा, शाहिद शाहिदियूं ॾींदा ऐं जज फ़ैसिलो कंदो, पर समूरे अदालती कार्रवाई में राणी मौजूद न हूंदी। हिन केस जो बुनियाद मौजूद न हूंदो, इन करे मुल्ज़म खां वठी शाहिदनि ताईं जंहिंखे जीअं वणंदो सो तीअं पियो ॻाल्हाईंदो, इन यकीन सां त मुर्दा तरदीद न कंदा आहिनि। मुल्ज़िम बल्कि मुजरिम मोहब्बत खे उहा पक हूंदी आहे त हू गैरत जी आड़ में बची वेंदो। इन करे ही कालम मां राणीअ जे बजाए गैरत ते लिखणु चाहियां थो। गैरत जंहिंजी ओट में मर्द बची वेंदा आहिनि ऐं औरतूं मरी वेंदियूं आहिनि ऐं उन्हनि जा क़त्ल मर्दनि तां माफ़ थी वेंदा आहिनि। अक्सर करे त उहे क़त्ल अदालतुनि ताईं न पहुचंदा आहिनि। सो मां सम्झणु थो चाहियां त गैरत छा आहे ऐं उहा फ़क़ति मर्दनि खे छो ईंदी आहे। ईअं छो कोन थो थिए त काई औरत गैरत में अची कुहाड़ीअ सां मुड़ुस जी मुंडी वढे, थाणे ते रत में गाड़ी कुहाड़ी सूबेदार जे टेबल ते रखे चवे त मुंहिंजो मुड़ुसु कारो हुयो, इन करे मूं खेसि गैरत में अची क़त्ल कयो आहे ऐं हू गैरत जी ओट में अची बची वञे। पर इहो मुमकिन न आहे, छो त गैरत रुगो मर्दनि जी जागीर आहे ऐं उन जी हद घर जे दर जी चांठ हूंदी आहे। ही मर्द ख़बर न आहे उन महिल पंहिंजी गैरत किथे छॾे ईंदा आहिनि जॾहिं हू वेश्या जे घरनि जे घिटियुनि में हू मुछूं वटे घुमंदा आहिनि ऐं जॾहिं अहिड़नि मौक़नि ते छापा लॻंदा आहिनि त हिननि जूं तस्वीरूं सिपाहियुनि सां गॾु अख़बारुनि में शाया थींदियूं आहिनि। पर मूं कॾहिं बि न ॿुधो आहे त कंहिं अहिड़े मर्द खे कारो करे मारियो वियो हुजे, पर उहे ई साॻिया मर्द जॾहिं पंहिंजे घरनि में हूंदा आहिनि त पंहिंजे औरतुनि खे मामूली ॻाल्हि तां कुटे फेह कढंदा आहिनि। उन्हनि मर्दनि जी इन रवश खे ॾिसी अमेरिका जे नोबेल इनाम याफ़्ता अदीब जॉन स्टेनबेक पंहिंजे हिकु नावल द पर्ल में लिखियो हो त मर्द अधु पागल ऐं अधु ख़ुदा हूंदो आहे। बोड़ में लूणु घणो हुअण करे हू कमज़ोर औरत खे ॾोहीअ सां कुटींदो आहे ऐं जॾहिं हिन खे औरत जी का वरंदी न वणंदी आहे त हू खेसि घर जे पधर में चोटीअ खां वठी ॻेलींदो आहे ऐं हिन जे मथे खे भितियुनि सां टकराए खेसि रतो रत करे छॾींदो आहे। पर उनखे को झलण वारो न हूंदो आहे, कंहिंखे उहो अख़्तियार न हूंदो आहे त हू हिन जी हथ खे रोके सघे। रुगो घर जा नंढड़ा ॿार दाहूं कंदा रहंदा आहिनि ऐं गैरतमंद मर्द हिकु कमज़ोर औरत खे गैरत जो निशानो बणाईंदो रहंदो आहे। पर उहो साॻियो ई मर्द थाणनि ते सिपाही जे हथां ढोर वांगुरु कुटबो आहे, पर हिन खे गैरत न ईंदी आहे। हिन जूं मुछूं पटियूं वेंदियूं आहिनि, पर हिन खे गैरत न ईंदी आहे। हिन खे मिर्च विधा वेंदा आहिनि, पर हिन खे गैरत न ईंदी आहे। पर हिन ते रुगो पंहिंजे वेझे रिश्ते वारी कमज़ोर औरत जे अॻियां गैरत जो जिन चढ़ंदो आहे। अहिड़े मोहब्बत थियो मर्द बि हिकु रवाजी मर्द हुयो ऐं हिन पंहिंजी ज़ाल राणीअ खे हिकु वण वांगुरु वॾे उछले छॾियो। मूंखे उहा ख़बर न आहे त कारप जो इल्ज़ाम हिन राणीअ ते क़त्ल खां अॻु में हयो या क़त्ल खां पोइ हयो, पर उन सां को ख़ासि फ़र्क़ु नथो पवे, छो त कारप जो इल्ज़ाम हिकु अहिड़ी कारी चादर आहे जेका मुजरिमनि जे मुंहं ते कारो निकाब विझी छॾींदी आहे। पर शायदि उहो इल्ज़ाम कारी चादर खां मथां आहे। ॼण कारप असांजे समाज में बज़ाते ख़ुदि हिकु कानून आहे। उहो कानून जंहिंखे इस्तेमालु करण जो हक़ हर मर्द खे आहे ऐं हीअ अदालतूं बि मर्द जे उन जनूनी कैफ़ियत खे रियात जे नज़रुनि सां ॾिसनि थियूं। अहिड़ी तरह अॼु ताईं हज़ारे मोहब्बत हज़ारे राणियुनि खे कुहाड़ियुनि सां गबा गबा कंदा रहिया आहिनि ऐं पंहिंजे खूनी कारवाइनि खे पूरो करे मुछ वटे ऐलान कंदा आहिनि त हिननि उहा कारवाई गैरत जे तहत कई आहे। ऐं अहिड़े माहौल में सवें सारंग दाऊं कंदा रहंदा आहिनि त राणी कारी न हुई, पर हिननि जो कोई बि ॿुधंदो न आहे। अहिड़ी तरह राणियुनि जे क़त्लनि खां पोइ गैरतमंद मर्द रनड़ कंहिं ॿी राणीअ जी ॻोल्हा में निकिरंदा आहिनि ऐं मोड़ ॿधी हिकु मेहंदी लॻल गाड़ी राणीअ खे घर में आणींदा आहिनि ऐं उहा राणी बि उन मुस्तक़िल डप में रहंदी आहे त कॾहिं बि हिन ते कारप जो इल्ज़ाम लॻी सघे थो ऐं हूअ रत में ॻाढ़ी थी सघे थी।